चैनल तो में अपना ये यूट्यूब में हम ऐड भी कराएंगे हमारा मोबाइल मैसेज नहीं आता साफ का मैसेज नहीं आता कई मैसेज आ कभी कभी बंद है हमारा ऐसा क्या प्रॉब्लम हां कभी आता है कभी नहीं आता हां का प्रॉब्लम है होता है मतलब ऐसे है ਇਹ ਇਹ ਦੇ ਦਸਕਾ ਵੈਰੀ ਗੰਦੂ ਠੀਕ ਹੈ ਇੱਕ ਟੋਟਾ ਜਰਾ ਇਹ ਬਾਅਦ ਪ੍ਰਿੰਟਰ ਦਾ ਕੰਮ ਹਾਂ ਹਾਂ ਉਹ ਰਿੰਗ ਖਰਾਬ ਦੇ ਰਿਹਾ ਅੱਜ ਵੀ ਮੇਰੇ ਕਾਪੀ ਵਿਚਾਰੇ ਭੱਜ ਕੇ ਲੈ ਦੇ ਰਿਹਾ ਨਾ ਠੀਕ ਹੈ ਸਾਰੇ ਵੇਸੇ ਕੁਝ ਨਾ ਕਿਦੋਂ ਐਂਟਰੀ ਆਉਂਦੀ ਹੈ ਅੱਜ ਆਲੂ ਤੇ ਪੇਜੀ ਫਟ ਰਹੇ ਨੇ ਬਸ ਚਾਰੀ ਫੋਲਡ ਕਰਨੇ ਤੇ ਪ੍ਰਿੰਟਿੰਗ ਹੀ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ ਇੱਕ ਤੇ ਜਿਹੜਾ ਸੀਨੀਅਰ ਸਿਟੀਜ਼ਨ ਆ ਜਦੋਂ ਇੱਥੇ ਆਉਂਦੇ ਆ ਰਸ਼ ਬਹੁਤ ਹੁੰਦਾ ਹੈ ਤੇ ਸਾਰੇ ਮੈਂ ਕਿਹਾ 7 ਦੀ ਅਵਾਹੀ ਹੈ ਸਿਰਨਾਪਰਤੇ ਦੀ ਵੇਟ ਕਰਦਾ ਠਹਿਰਦਾ ਰੁਕਣਾ ਜਾਂ ਚਲੋਣਾ ਬਿਲਕੁਲ ਡਿਫਿਕਲਟ ਆਪ ਕਹਿੰਦੇ ਸੀ ਹਾਂ ਜੀ ਤੁਹਾਡੇ ਆਪ ਦਾ ਇੱਕ ਰੋ另 ਬਣਾ ਲੈਂਗੇ ਨਾ ਤਾਂ ਉਸੇ ਵੀ ਹੋ ਜਾਏਗਾ ਫਿਕਸਿਟੀ ਨਾਲ ਲੱਗ ਜਾਏਗਾ ਮਾਮੀ ਇਹ ਲਾਪਰੇਟਿਵ ਹੈ ਹਾਂ ਬਹੁਤ ਦੇਰ ਆਪਣੇ ਖੜਾ ਹੋਣਾ ਬੜਾ ਕੰਮ ਕਰਨ ਲਈ ਆਇਆ ਹਾਂ ਤਾਂ ਕੁਝ ਐਸਾ

कल पोस्ट में इधर से कितने लोग ना ऐसे कल्ले कल्ले इधर से अंदर से मैसेज करना चाहिए यहां लाइव एंट्री वगैरह है इत्ते डाल ही हो जाओ बेटा हां बहुत जानती है बाहर जानती है एक जब तुम इथे आओ आप लोगों कीतरी करवा लेना है आप लोगों कीतरी करवा लो फोन किया

5 साल बाद वो भी लेट लगाते हैं लेट लग जहाँ पीसी का बैंकिंग सेशन है वो लेट डलता है नीति जीड़ी पेंशन दी डिटेल जे चाहिए है वो नहीं मिल रही आ, नहीं। पेंशन दी डिटेल वो आती आ या पहले पैसे आते नहीं आ गए हां हां आती है जैसे किसने कहना निय के तरह वो पहले मिल जाता पहले मिलता था

मैं आपसे मिला नहीं अभी भैया 10 लाख का बिल मिल रहा है अरे साहब वहां पर आपिकल बैठते नहीं मेहमान ही बैठा था ने आगा। ने आगा। मैं ऐसे बैठे कि बड़े यार मैं क्या हैरान हो निकल और स्टॉल पे बैठे हो ले ये पूरी क्या मन ठीक है ठीक है आपको काफी टाइम अंडे कटने तक पास

इधर ते हैं वो बिल्कुल एक पेज दो तीन पेज नॉमिनेशनिनेशन कल दो आपको मैंने कल दिखाया था तो ना लेकिन यहाँ मुझे लगता है है कोई बैंक वालों ने जमा तो तो ये क्या आज आज ही आया अभी भी आई नहीं आपने बोला कि लेटर आएगा मुझे लेटर मिला नहीं था कोई मैंने आपसे पूछा आप देख रहे हो ना हाँ आपने बोला कि लेटर भी आता है मुझे ऐसे लगा कि आपको पता नहीं है फिर मैंने पूछा कि आप कब आए हो आपने कहा आता है शायद या आगे आएगा हाँ काले आएगा काले आएगा काले आएगा और जो कैचमेंशन तीन इंटरेस्ट है उसको मैंने बोला इसके आदेश के अनुसार हमने यहाँ पे मीटिंग कराई है जो पेंशनर है सीनियर सिटीजन हमारे ब्रांच के उनके लिए मीटिंग करवाई है कि उनका कोई सजेशन हो उसके लिए या फिर वो कोई अगर उनके कस्टमर जिनको अकाउंट खुलवाना हो अपने घर में बच्चों का या रिलेटिव अगर नहीं है तो खिलवा सकते हैं किसी को लोन अगर कुछ चाहिए रिक्वायरमेंट पेंशन का लोन या हाउसिंग लोन गाड़ी का लोन एजुकेशन लोन तो उसके लिए भी अपना रिक्वेस्ट इधर दे सकते हैं किसी जान पहचान में किसी को तो इन सब चीज़ों के लिए जैसे इनका भी कुछ सजेशन हो और हमारे लिए भी अगर ये कोई कस्टमर का कोई रिक्वायरमेंट हो तो बता सकते हैं तो ये इन्फॉर्मेशन देने के लिए हम मीटिंग हैं

पैसे तो सभी लोगों से रिक्वेस्ट है कि हमारे ब्रांच में जो सेविंग अकाउंट है पेंशन अकाउंट है कोई रिटायर हुए हैं उनका पेंशन अकाउंट हमारे सभी सभी तरह के पेंशन अकाउंट खुलते हैं किसी को लोन चाहिए गाड़ी का घर का बिजनेस का एजुकेशन के पर्पज़ के लिए वो भी लोन इधर अवेलेबल हो जाएगा और हम जितना जल्दी हो सके उतना वो फैसिलिटी हम उसको अवेल कराएंगे उसको कोई परेशानी नहीं होगी रेट ऑफ इंटरेस्ट भी हमारा हाउसिंग लोन का सबसे कम है और प्रोसेसिंग चार्ज अभी दो इकतीस जून तक तीस जून तक में जीरो है नील है तो ये भी अगर किसी को चाहिए होगा तो आप लोग जरूर कांटेक्ट करना सीनियर सिटीजन का अवधि का रेट अभी दो अगर शॉर्ट टर्म का एक तो सीनियर सिटीजन स्कीम गवर्नमेंट वाला है उसमें एट पॉइंट टू जीरो है पाँच साल के लिए पाँच साल के लिए और एक नॉर्मल अगर सीनियर सिटीजन का मैक्सिमम सेवन पॉइंट सेवन फाइव है सेवन पॉइंट सेवन फाइव सीनियर सिटीजन के लिए पाँच सौ पचपन दिन के लिए ਜਾਦਾ ਲੰਬਾ ਹੈ ਤੇ ਜੇਕਰ ਆਪ ਨੂੰ ਕੋਈ ਦਰਖਾਸਤ ਦੇਣੀ ਹੋਵੇ ਤਾਂ ਪੁੱਛੋ ਜੀ ਅੱਜ ਸੈਂਟਰ ਬੈਂਕ ਆਫ ਇੰਡੀਆ ਇੰਡਸਟਰੀਅਲ ਏਰੀਆ ਬਰਾਜ ਉਹ ਬੜਾ ਖਾਸ ਤੌਰ ਤੇ ਅੱਜ ਇਥੋਂ ਦੇ ਜਿਹੜੇ ਪ੍ਰਬੰਧਕ ਨੇ ਉਹਨਾਂ ਨੇ ਮੀਟਿੰਗ ਰੱਖੀ ਹੈ ਸੀਨੀਅਰ ਸਿਟੀਜ਼ਨ ਸੁਪਰ ਸੀਨੀਅਰ ਸਿਟੀਜ਼ਨ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੀ ਪੈਨਸ਼ਨ ਆਉਂਦੀ ਹੈ ਪੈਨਸ਼ਨਰ ਔਰ ਸਾਰੇ ਹੀ ਪੈਨਸ਼ਨਰ ਜਿਨੂੰ ਇਹਨਾਂ ਨੇ ਪੁੱਛਿਆ ਵੀ ਕਿਸੇ ਕਿਸਮ ਦੀ ਤੁਹਾਨੂੰ ਕੋਈ ਦਿੱਕਤ ਨਹੀਂ ਜੇ ਕਿਸੇ ਕਿਸਮ ਦੀ ਕੋਈ ਮੁਸ਼ਕਲ ਆਇਆ ਤਾਂ ਸਾਨੂੰ ਦੱਸੀ ਜਾਵੇ ਅਸੀਂ ਤੁਰੰਤੋਂ ਦਾ ਹੱਲ ਕਰਾਂਗੇ ਸਾਰੇ ਪੈਨਸ਼ਨਰਾਂ ਨੇ ਆਪ ਕੋ ਆਪਣੀਆਂ ਮੁਸ਼ਕਲਾਂ ਦੱਸੀਆਂ ਤੇ ਤੁਰੰਤ ਇਹਨਾਂ ਨੇ ਹੱਲ ਕਰਨ ਦਾ ਵਿਸ਼ਵਾਸ ਦਿਵਾਇਆ ਔਰ ਇਸ ਬੈਂਕ ਤੋਂ ਅਸੀਂ ਪਹਿਲਾਂ ਵੀ ਬਹੁਤ ਪ੍ਰਭਾਤੀ ਸੀ ਕਿ ਕੋਈ ਵੀ ਕੰਮ ਜੇ ਸਾਨੂੰ ਇੱਥੇ ਕਰਨ ਲਈ ਆਉਣਾ ਸਹਿੰਦਾ ਸੀ ਪਹਿਲਾ ਸਟਾਫ ਵੀ ਜਿਹੜਾ ਸੀ ਉਹ ਬਹੁਤ ਵਧੀਆ ਢੰਗ ਦੇ ਨਾਲ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਮਿਲਦਾ ਸੀ ਫਰੰਤ ਕੰਮ ਕਰਦਾ ਸੀ ਪਰ ਅੱਜ ਨਵਾਂ ਸਟਾਫ ਜਿਹੜਾ ਆਇਆ ਮੈਂ ਦੇਖਿਆ ਵੀ ਇਹ ਪਹਿਲਾਂ ਨਾਲੋਂ ਵੀ ਵਧੀਆ ਮਿਲਦਾ ਕਿਸੇ ਨੂੰ ਕੋਈ ਦਿੱਕਤ ਨਹੀਂ ਆਉਂਦੀ ਇਸ ਕਰਕੇ ਮੈਂ ਸਾਰੇ ਇਲਾਕੇ ਦੇ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਅਪੀਲ ਕਰਦਾ ਕਿ ਕਿਸੇ ਨਾਲ ਕਿਸੇ ਨੂੰ ਵੀ ਬੈਂਕ ਨਾਲ ਸੰਬੰਧਤ ਕੋ ਨਵਾਂ ਕੰਮ ਕਰਾਉਣਾ ਹੈ ਕਿਸੇ ਨੇ ਕੋਈ ਲੋਨ ਲੈਣਾ ਹੈ ਸਟੱਡੀ ਲੋਨ ਲੈਣਾ ਹੈ ਹਾਊਸ ਲੋਨ ਲੈਣਾ ਹੈ ਕੋਈ ਵਹਾਈਕਲੀ ਲੋਨ ਲੈਣਾ ਹੈ ਇੱਕ ਵਾਰੀ ਆਣ ਕੇ ਇਹਨਾਂ ਨਾਲ ਸੰਪਰਕ ਜ਼ਰੂਰ ਕਰਕੇ ਦੇਖੋ ਤੁਹਾਨੂੰ ਬਹੁਤ ਵਧੀਆ ਤਜਰਬਾ ਮਿਲੇਗਾ ਔਰ ਨਾਲ ਦੀ ਨਾਲ ਜਿਹੜੇ ਹੋਰ ਪੈਨਸ਼ਨਰ ਰਿਟਾਇਰ ਹੋਣ ਵਾਲੇ ਮੁਲਾਜ਼ਮ ਨੇ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੂੰ ਪੈਨਸ਼ਨ ਲੱਗਣੀ ਹੈ ਤੇ ਮੈਂ ਤੇ ਇਹੀ ਅਪੀਲ ਕਰਾਂਗਾ ਵੀ ਭਾਈ ਇੱਕ ਵਾਰੀ ਤੁਸੀਂ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਲੜ ਕੇ ਆਪਣੇ ਅਕਾਊਂਟ ਇੱਥੇ ਨਵੀਂ ਖਲਾ ਕੇ ਇਸ ਬੈਂਕ ਦੇ ਵਿੱਚ ਤੇ ਆਪਣੀ ਪੈਨਸ਼ਨ ਵੀ ਇੱਥੇ ਮੰਗਾਇਆ ਕਰੋ ਇੱਥੇ ਤਾਂ ਹੈ ਨੇੜੇ ਆ ਤੇ ਦੂਸਰਾ ਇੱਥੋਂ ਦਾ ਸਟਾਫ ਬਹੁਤ ਵਧੀਆ ਪ੍ਰਬੰਧ ਬਹੁਤ ਵਧੀਆ ਜੀਟੀਓ ਦੇ ਬਿਲਕੁਲ ਉੱਪਰ ਹੈ इस करके मैं अच्छ सारे ही बैंक मुलाजमान का और कैंसरों का बहुत बहुत धनबाद करता जिन्होंने ने अभी एक बहुत अच्छा उपरा किया बैंक वाले ने बहुत बहुत धन धन्यवाद